भलाई हमारी तुमसे शादी हो गई। की से, हम से? हाँ, लेकिन अब हमें ऐसे ही लगन लगो सही। लो महाराज, इतनो हीरा सो लड़का ऐसो लगन लगे। लेकिन सुनो। सुनाओ। दिक्कत का है बा बता रहे हैं महाराज, सुनियो। नहीं तुम सुनो, तुम सियाने हो, तुम बताइयो। काई? कि ऐसो गधा लोग नहीं जाने। का कही? आओ। तुम्हें हम गधा है दिखा रहे हैं। हम गधा है दिखाए तुम्हें। ओ भगवान। अनिल फोटो स्टूडियो मड़ावरा, अनिल साहू, पवन झा, 21 रुपए देते हैं, बहुत बहुत धन्यवाद है। लिख रहे हैं, नजर में रहकर नजर में आकर, नजर ने लूटा नजर चुराकर। वाह। नजर में रहकर नजर में आकर, नजर ने लूटा नजर चुराकर, नजर हमारी नजर तुम्हारी, नजर ने दिल की नजर उतारी, नजर ने देखा नजर को ऐसे कि नजर को लगे ना नजर तुम्हारी। वाह यार, क्या बात है यार, वाह, क्या बात है। बहुत आगे जाओगे आप। लेकिन राजा, कि ऐसो गधा लोग नहीं जाने, सो सब दिन सोवे परो परो, सब दिन सोवे परो परो। ऐसो गधा लोग नहीं जाने, सब दिन सोवे परो परो, सब दिन सोवे परो परो। भैया, इनने गधा बना दओ, हम कछु बनावें? ए! हैं? हम खूब अच्छे हैं, हमें नहीं तुम बना सकत। तुमने हमें गधा बना दओ, एक मिनट भी नहीं सोची। अरे यार तुम सुनो तो। जा कती के इतनो अच्छे हैं, बढ़िया, तुमने सूधी कह देंगे, ऐसो गधा लोग नहीं जाने, देखो। दिन भर खावे परो परो, दिन भर खावे परो परो। हमारी सुनो। इतने अच्छे से ना बोल रहे तुमसे सही। हम भी कहें जैसे अच्छे ही थे। हाँ। ऐसी भैंस लुगाई न जाने। सुन ली तुमने, हमारे को तो देख के बात करी क्या? काय? तुमने हमें गधा बना दओ, हम तुम्हें भैंस ही नहीं बना सकते। नहीं। ऐसी भैंस लुगाई न जाने, दिन भर चरवे हरो हरो, दिन भर चरवे हरो हरो। का? कि ऐसो गधा लोग नहीं जाने। ए! ओए आओ। अरे तुम ज्यादा नहीं करियो ना, बता दिया। काय? ना हमें जाना तुम। भैंस को कैसे बुलाया जाता? ओए आओ। ज्यादा नहीं करा, सुन ले, तो मैया ना जाना का का, गधा ने सबको। ओए। कि ऐसी भैंस लुगाई न जाने, ऐसी भैंस लुगाई न जाने, दिन भर चरवे। आओ, देखो दूबरो होगो चारो काट काट के। नहीं हो खुआ खुआ के। आओ अरविंद भैया, तुम तो हमारे हो गए बिल्कुल जिगरी। हाँ, सो दिन भर चरवे हरो हरो, दिन भर चरवे हरो हरो। बता रहे तुम कैसे हो, काए? कैसे हैं? पर्रावे जो खा पी के। हैं? हाँ, बस खाना खाओ वो परे। हाँ। अच्छा। पर्रावे जो खा पी के और टिंडू बेसे के। पर्रावे जो खा पी के और टिंडू बेसे के। पर्रावे जो खा पी के और टिंडू बेसे के। क्या बात है? सुन रहे? सुन रहे, सुन रहे। पर्रावे जो खा पी के और टिंडू बेसे के। और टउका जानत नइयाँ छीके, टउका जानत नइयाँ छीके, ईश्वर जो ना काय मरो, ईश्वर जो ना काय मरो। सुनो, ईकी बातें मोखों अखरे, ईकी बातें मोखों अखरे। जा रोटी बनाउत बिना सफरे। हैं? हम तो भोग आ रहे। ईकी बातें मोखों अखरे, रोटी बना देत बिना सफरे। सुन रहे तेजराम? सुन रहे। और ना कहता हूँ कहूँ झाड़ू माड़ू लगने। तुम तो हो। पसरी नदी उसरिया से। ए, नोने बोलियो ना तुम हमें जाना। ऐसी के आप भाई मर जावे ताई। हम अकेले नहीं मरे, संगे तुम्हें सोई ले आइए। हाँ। आओ, अकेले मर के हम का करें? अगर हम मर भी गए तो हम बने खबीस, खबीस बने। बन जज्जो, खूब बन जज्जो, जोन चाहे। वो पता कितने चेंटे हैं? कितने? हमें ऐसी जगह गड़वा है कि लौट के नहीं आ पाओ तुम। हमें कोई गुनिया नहीं काबू कर पे। देखो, काली काली साड़ी पर कढ़ाई नहीं होती। दीक्षा, काली काली साड़ी पर कढ़ाई नहीं होती, और दीक्षा जी तुम्हारी याद में पढ़ाई नहीं होती। ओ राम, तुमने जिंदगी बर्बाद कर दी मोड़ी मोड़न। अच्छा। अरविंद भैया पे पढ़ाई नहीं हो रही, बेचारा लड़का, अब ऐसा खोवा तुम्हारे प्यार में। हैं? धन्य है प्रभु। तुम तो ऐसे हो राजा। कैसे हैं? पलका से उठना जाने, मैं चाय नाश्ता खाने। तो चाने ही है मैं। हाँ। और का? कह रहे हैं। सेवा करो, हाथ पाँव दबाओ हमारे। और हमारे को दबाए भाई। तुम्हारो घरो दबाए। कहो। हाँ, घरो दबा दो। काए? हाँ। पलका से उठना जाने, मैं चाय नाश्ता जाने। पलका से उठना जाने, मैं चाय नाश्ता जाने। चाना ही है चाय नाश्ता। और का? और ये इन क्या मतलब भैया, हमारे राघवेंद्र भैया इन्हीं लाइनों पर खुश होकर सतरमास वाले। लेकिन हाँ। पलका से उठना जाने, मैं चाय नाश्ता जाने। पलका से उठना जाने, मैं चाय नाश्ता जाने। और तुम तो ऐसे हो। उल्टी चार हम ऐसे काने, उल्टी चार हम ऐसे काने, सब दिन टिड़के धरो धरो, सब दिन सोवे परो परो। और कछु कने? और कछु नहीं कने। हाँ, तुमने तो कह ही लई। अरे, ऐसी तो क्या थे, प्यार से नहीं, प्यार से। प्यार से। आओ। प्यार से, ये प्यार में तो आदमी बर्बाद हो जाता है। और का वो लड़का लो देखो, कितनी एक सी उम्र है बेचारे। लेकिन सुनो तो राजा। हैं। दिल पागल दीवाना है, ये प्यार करेगा। अब नहीं पढ़ाई होने, अब तो किताब तक नहीं उठने। इतनी तुमने कह दई सो। तुम तो बहुत पढ़ गए। हम नहीं। हाँ। अरविंद भैया। अच्छा। हाँ। तुम पनी सोचो काय? काय? दिल तख्तो ताज की परवाह नहीं करता। दिल तख्तो ताज की परवाह नहीं करता। रस्मों रिवाज की परवाह नहीं करता। ये प्यार में भड़का है और प्यार से धड़केगा। ये प्यार में भड़का है और प्यार से धड़केगा। ये कबो डरा है दुनिया से, जो अब डरेगा। दिल पागल दीवाना है, ये प्यार करेगा। ये कबो डरा है दुनिया से, जो अब डरेगा। अगर ऐसी बात है तो सुनो। सुनाओ। अगर तुम्हें अरविंद भैया से ऐसा हो गओ, तुमसे। हमसे नहीं, उनसे, तो देखो, लड़का ब्याह को तैयार है। हो, हो, नइयां। अरे यार, अबे तुम्हारी सब जिते जिते कुंवारे में तैयार हो जाए। हैं? लड़का ब्याह को तैयार है, भारी बड़ो ऊको, हैं? तुम तना कम करो, सुन नहीं। हमने कहा कही? हाँ तो। हम कही कहा, हमने कछु कही नहीं है। हैं। का बचे कछु कही हमने? अबे का कही हमने? लड़का ब्याह को तैयार है, भारी बड़ो ऊको परिवार है। परिवार बहुत बड़ो है ऊको। सुकन में रहो तुम, हाँ। तुम्हारी महाराज। अच्छा। कहाँ पर आए बेकार तो हंस रहे? हम तो अबे बहुत बड़े परिवार हैं। करो है। लड़का ब्याह को तैयार है, भारी बड़ो।